जय जोहार संगवारी हो, अभी ना रात कन के ना 7:30 बजे हे। अउ चलो मैं दिखात हूँ कि मोर बेटा है ना अभी का करत हवय। तो घर में सब झन टीवी देखत हवय, मैं घर के काम ला निपटाए के बाद देखे हूँ। तो मोर बेटा ये तरफ काय करत हे देख सकत हो, काय करत हस तैं ह? काय का धोवत हस? तो संगवारी हो, ये है ना कप तोड़ दिए है। अब तो तू गया बेटे, रख मेरा। एक कप बर्बाद कर दिया तुमने। और ये है ना मस्त टिफिन मन ला मांजत हे। मैं कौन साबुन मांजत रहे पहली? तो ये है ना नहाए वाला संतूर साबुन पहली, नहाए वाला संतूर साबुन मांजत रहिस हवय, है ना। अब अभी ना बोले हंव काय करत हे के, तो बताइस हे तो ये वाला साबुन ला चेंज करे संगवारी हो, नहीं तो ये है ना इंसान ला धोए वाला साबुन में बर्तन ला धोवत रहिस हवय। तो ये बता, तैं टिफिन मन ला काबर धोत रहिस? कौन बोलिस तोला? मोला अच्छा लगथे। एती देख ना। मोला अच्छा लगथे। हैं? मोला अच्छा लगथे। तो अउ मोरो गिलास थाली मन ला धो दे कर ना। हैं? मोरो थोड़ा फायदा हो जी के सोचत रही हूँ। तो संगवारी हो, एला ना पानी में खेलई ह अच्छा लगथे, अउ रात दिन के ठंडा ठंडा में धोए ल गे रहिस हवय। मोला पता नहीं रहिस हे, जब वो साइड गे हंव ना, तो आवाज आइस त जाने हंव, पानी ह बजत रहिस त कि कैसे बजत हे, इसे करके, है ना दउआ? है ना? अउ ये ह अभी थोड़ा प्लान में मेर खड़े हवय। ए बोलत हवय, रिकॉर्ड करत हंव तो मतलब मोबाइल ला दे दे इसी कहिके। ये मोबाइल देखे प्लान में हवय संगवारी हो। मैं फोकट गे हंव, मांजत धोवत रहिस मस्त, अउ बर्तन ला दे के आ गई, तो एक आध घंटा अउ मांजे रहतेस ना रे। गए जी, मोला नहीं जाना रहिस जी। तो संगवारी हो, आज हरे संडे। तैं का लाए हस रे? ये ना वो, छोड़, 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 तितली है, तितली है बेटा। मर जही, पंख टूटही, तैं नहीं उड़ सका। उड़े नहीं रही, तो जो दैसनी नहीं से तो बताए नहीं कि मतलब मोले साइकिल में था ना, तो फिर ना हड़बड़ाए नहीं से। कौन में रहिस हे? और तो ये नहीं ना, हमन साइकिल रखते मोर दादा मोर, तो दुरा थोड़ थे, मतलब टावल थे। दिखा, दिखा, मोर हाथ में रख। यही रखा थे। हाँ, छोड़ दे, मत पकड़, मत पकड़ बेटा, ओखर पंख है, हो जी रे, दर्द होत हे। दो ठो मत पकड़ ना। हाँ, ठीक है ना, उतना जोर से मत पकड़ना रे, छोड़ देना रे। जा बाहर में छोड़ दे, पेड़ में, पौधा में हमर छोड़ दे जा। तो संगवारी हो, हमर यहाँ पथरिया में स्टार्ट हो गए हवय, 4-5 दिन हो गए शिव पुराण। तो आज हमन सोचे हन कि आज संडे हरय, तो मस्त सब झन पूरा फैमिली शिव पुराण सुने जाबो। मस्त महाराजिन के होवत हे संगवारी हो। अगर आप मन भी पथरिया के आसपास के हो तो जरूर आहा सुने बर। तो आज बाबू के भी छुट्टी हवय और संडे के हमर यहाँ ना अभी नया रूल बने हवय कि दुकान मन भी बंद रही, इसे करके तो हमन प्लान बनाए हन कि मतलब कहीं और जाने के प्लान रहिस हवय, लेकिन ओला कैंसिल कर देन, काबर कि वहाँ मतलब ऐसे ही रतनपुर वगैरह घूमे जाबो करके, तो ओला तो कभी और घूमे चल देबो, लेकिन ये तो ख़त्म हो जी, है नहीं, ऐसे करके ना। तो आज यहीं सुने बर जाबो संगवारी हो। तो वो वाला भी ब्लॉग आप मन ला एक ठो दूसरा ब्लॉग में दिखी भी, अलग से ओखर अलग ब्लॉग बनाहा, जिन में दिखाहा कि मैं हा गे रहे हूँ। तो चलो आज के ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, ये वाला मोर बकेट में रहिस हवय गेंदा के पौधा, जेकर सीजन अभी निकल गे ना। तो ये देख सकत हो संगवारी हो, ये है ना बरसात के लगे रहिस हे, जो अब सुखाल धलिस ना पेड़ ह, तो एला उखाड़ दी हूँ। और ये वाला ना गमला ह बहुत बड़े हे, गमला नो है, ये तो पेंट वाला बाल्टी है। तो मैं सोचत हूँ कि अब ये है ना गर्मी में पॉलीथीन में लगा रहे हैं आटा वाला पैकेट में, तो ये नहीं टिक पाही ना। तो ये वाला फूल हवय, जेला उखाड़ के ये वाला बाल्टी में शिफ्ट कर दे हूँ, तो मस्त ये है ना गर्मी में चल जी आराम से संगवारी हो। और ये यही साल के लगा है तभी छोटे से पौधा हवय, और देख सकत हो कितना सारा एमा कली आए हवय। तो ये अगले साल बर अच्छा बड़े से पौधा हो जी, बहुत सारा हमन ला आ दिही फूल। ते काय खात हस? चल नहा बेटा, चल जाबे कि नहीं सुने बर? हैं? एला उखाड़ के बाद दे फेंके हम। सुखा गए है ना, अभी मैं ये वाला पौधा लगाहा देला। तो संगवारी हो, एमा के मिट्टी है ना बरसात के लगे रहिस, मतलब 2-3 महीना हो गए समझ अब, तो यह टाइट हो गए, तो एला अभी ना इसने वाला करके जैसे कोड़ के रख दे रहिथों, तो सुखाए के बाद मस्त ना एमा के मिट्टी ह मुलायम हो जही। तो मतलब आज तो नहीं लगाऊँ एला, कल बर लगाहा। तो आज संडे ना, तो सब काम ला एमा के निपटा के रख देथों, तो कल बर मस्त लगाहा संगवारी हो। और ये फूल है ना, एखर नाम हरे हमन बोलथन एला, का बोलथे गा? गुल्हड़ नहीं, मंदार, मंदार बोलथन। भूल गे संगवारी हो, मंदार बोलथन एला। अउ एला हिंदी में बोले जाथे हिबिस्कस। तो कोन कोन एला जानथव, कमेंट करके बताओ संगवारी हो। एकर कलर बहुत मस्त आथे, पिंक कलर हवय, रेड कलर वाला भी अउ ला के लगाहूँ। ये पिंक कलर हवय, तो ये हाइब्रिड वाला क्वालिटी हरे, बहुत ज़्यादा फूल देथे संगवारी हो। एला लगभग 2 महीना होए हे लगाए हुए, अउ देख सकत हो हतका ग्रोथ पकड़ ले हे। अउ लगभग ना 8 से 10 दिन में डेली एक फूल खिलत रहिथे। तो देख सकत हो पौधा के ग्रोथ ला अउ फूल के ग्रोथ ला। तो संगवारी हो, जब भी घर में लगाहा गमला में, तो हाइब्रिड वाला लगाहा, ज़्यादा फूल पाना हे तब। तो संगवारी हो, चलो मैं देखाहूँ का का लगाए हवं। तो ये तरफ देख सकत हो, एला शायद सेवंतीन बोलथे। एखन मोर पास ना दो कलर हवय संगवारी हो, एक ठो ये कलर हवय। अब ये वाला मन ला ना मैं हा खरीदे नहीं हो संगवारी हो, ये मतलब जुगाड़ से पाए हो। कहाँ से? तो ये वाला जेन ला बोलथे बड़े वाला हाइब्रिड वाला कनेर, ये तो रोड किनारे में अक्सर मिल ही जथे। तो देख सकत हो छोटे से गमला में हवय, एखर हाइट ला देखो। और ये ला मैं है ना कहाँ से लाए रहे हूँ, ये ला लाए रहे हूँ मंदिर से। जैसे कि पिछले वीडियो में आप मन देखे हो तो जानबे करत हो कि मैं कहाँ से लाए रहे हूँ, ला बताए भी रहे हूँ। और ये वाला भी आप मन ला रोड साइड में ना, रोड के किनारे मन में लगे हुए मिल जी। तो बरसात के सीजन में आसानी से ना लग जथे, ला के लगाबे तो। और सदाबहार ला सब जानत संगवारी हो। तो ये है ना, और ये वाला मंदिर है ना, वो जगह एक झन के घर के सामने एक दरवाजा में लगे रहिस हे, तो वो बोलिस हवय कि तोला जतना लेगना है लेग जा, ये वैसे भी बहुत फैलथे, इसी करके तो लाए रहे संगवारी हो। देख सकत हो एखर अच्छा से ख्याल रखे बर टाइम नहीं मिल पावे, तो एखर पौधा ह थोड़ा सा सुखाए सुखाए टाइप होवत हवय। ये मत बैंगन मिर्ची मन ला तो जानबे करत हो। तो ये पेड़ ह छोटे से बहुत सारा खिले रहिस हे, अब लास्ट सीजन आवत हे, ये भी चले जाने वाला हवय। फिर ये अगले सीजन में ही इही दिन में खिलही, 12 महीने तक अइसने पेड़ बस रहे रही संगवारी हो। तो ये दोनों है ना सेम प्रजाति के हरे, ये वो और ये छोटे से दे सदाबहार। एखर कलर बहुत मस्त हे, एमा पिंक कलर दिखत हवे मोबाइल में, लेकिन हवय है ना हल्का से बंदन कलर टाइप हवय। और ये कलर ला तो सब जानबे करत हो। मोर बाल मन झड़त हे, शांति वाला लगाए रोज। मोर बाल मन झड़त हे, शांति वाला लगाए रोज रोज। तो अशांति वाला लगा लेबे त, शांति वाला मत लगाबे। पानी लगा है, अच्छा, ओ मैं नीचे में जाके पौधा लग देता है, तो मुंह में बाल फंसा दे, निकालो तो बाल रही से। तोरे बाल होही। बेचारा बुढ़वा हो गया, बाल झड़े लगिस। चला नहाबे। तो संगवारी हो, मोर नहाना धोना हो गे मस्त एदे। अब मैं रेडी हो जाता हूँ, ओखर बाद निकलबो शिव पुराण सुने बर। और वहाँ के जो हाल है वो सब ला मैं अगले ब्लॉग में दिखाहूँ। तो ये ब्लॉग ला फिलहाल यहीं पर एंड करत हन।